છેલ્લા સાત આઠ દિવસથી સમગ્ર ગુજરાતમાં વરસાદ પડી રહ્યો છે કેટલાક જિલ્લાઓમાં ભારે વરસાદની સ્થિતિ સર્જાઈ છે અને સાર્વત્રિક પાણી ભરાઈ ગયા છે ત્યારે પાણી ભરાવાના કારણે જનજીવનને પણ મોટા પાયે અસર થઈ છે જીવન જરૂરિયાતની ચીજવસ્તુઓ પૂરી પાડવી પણ હવે મુશ્કેલ બની ગઈ છે ભારે વરસાદના કારણે ખેતરોમાં તૈયાર પાકને મોટા પાયે નુકસાન થયું છે અને રસ્તાઓ પર પાણી ભરાઈ જવાના કારણે વાહન વ્યવહાર પણ ખોરવાઈ ગયો હતો ત્યારબાદ અમદાવાદ શહેરની વાત કરીએ તો દૂધ અને શાકભાજી જેવી જીવન જરૂરિયાતની ચીજ વસ્તુઓ પણ મળવી મુશ્કેલ બની ગઈ છે જેથી શાકભાજીના ભાવમાં પણ એકાએક વધારો નોંધાઈ રહ્યો છે શહેરના આજુબાજુના ગામડાઓ અને આજુબાજુના જિલ્લાઓમાંથી શાકભાજી જે હોલસેલ બજારમાં આવે છે તેમાં પણ વધારો જોવા મળી રહ્યો છે અને શાકભાજી મળે છે તો તેના ભાવ તો જાણે કે આસમાન પહોંચી ગયા હોય તેવું લાગી રહ્યું છે बारिश हमारे गुजरात में पहले तो नहीं था पर जो पिछले चार पाँच दिनों में बहुत बारिश हुआ है उस हिसाब से सब सब्जियों के दामों में ऑलमोस्ट डबल भाव हो चुका है डबल से भी ज़्यादा पर डबल तो पक्का ही हो चुका है मान के चलो धनिया का भाव बीस तीस रुपये किलो था वो आज की तारीख में दो सौ किलो हो चुका है और दूसरा हर चीज़ में तेजी है मिर्ची बीस रुपये किलो थी वो पचास रुपये किलो हो गई गाजर जो बाहर से आ रही थी पाँच दस रुपए किलो हो रही थी वो सीधा बीस से लेके तीस रुपए तक का बाजार हो गया है उसके बाद दूधी कोई लेने को तैयार नहीं था दो रुपए किलो दूधी हो गई थी वो आज की तारीख में पैंतीस रुपए किलो दूधी हो गई है सब सब सब्जियों में तेजी है भिंडी दस रुपये किलो सब चीज दस रुपये किलो के अंदर थी हर चीज कोई भी आप चीज ले लो वो आज की तारीख में पचास रुपये साठ रुपए से लेके सौ एक सौ बीस रुपये किलो तक हर सब्जियों में डबल भाव गया रिटेल तो मान के चलो दो सौ रुपये किलो आ, पे होलसेल है तो वो तीन सौ रुपये किलो हो गया है पक्की बात है अदरक का भाव पचास रूपये किलो साठ रुपये किलो होलसेल है वो बिकता है डेढ़ सौ रुपए किलो रिटेल के भाव पहले तो जिसकी कोई सीमा ही नहीं थी बहुत गाड़ियाँ आती थी, थी ट्राफिक भी बहुत रहता था पर अभी बारिश के बाद बिल्कुल आमदनी कम हो गई बीस से पच्चीस टका आमदनी हो गई है गाड़िया भाई जहाँ सौ आती थी, थी तो आज की तारीख में तीस पैंतीस गाड़िया आती है गाड़िया तो बहुत ज्यादा आती है पाँच से हजार गाड़ियाँ पर कम्पेरिजन करने सौ के कम्पेयर में तीस गाड़िया आने लगी है सब्जी का दाना बहुत आसमान से ऊपर है बहुत तेजी है धनिया अभी तीन सौ रुपये किलो है चार सौ रुपये किलो है दूसरी सब्जी मेथी होती है और पुदीना होता है प्याज होती है